तेन आंदितो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महाघडो पुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा. गुरु साक्षात तस्मै श्री गुरुवे नमः. करन मेरे भाइयों, सारी रातेती हमार माऊली ज्ञानेश्वर महाराज सावळीकर और असेच प्रकारेती हमार हरिभक्त परायण संदीप महाराज होबापूरकर। देखो, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावया श्रीपती। जेन संतेर संगत छ आणि जेन संतेर सोबत छ आणि संतेर सद्गुण छ, संताची रज लागता सज आणि वासनेचा बीज जळून जाय। करन असे संत माऊली आपणेन सारी रातेती बडे आनंदेती, बडे रूपेती आणि हसी मजाकेती आपण रात काढे आणि भजन सादर किदे। करन मेरे भाइयों, ज्यादा न बोलतो हुयो, थोड़से कार्यक्रम, एक दी भजनेरो सेवा मळीच, एक दी भजनेर सेवा मळीच आणि बोलेर मध्ये प्रयत्न करू छु। करन कच आज हमार मातोश्री ए मंडपे माईती चलेगी। जेन 13वो दन वेगो आणि 13वो दन वेर बाद तुमार कतराई जरी हाक मारे, तो ऊ काई आपणेन मळेवाळ छेनी। हा। जो गावण्या लोक छ, हा। जो एक कविजन लोक छ, ये फक्त आज वकील छ, वकील। हा नी। वकील जो जे जे आपण जे जे समोर जो वकील वकालत करत, हा। वसे प्रकारे सारी रातेती आबे तोणी हमार कविजन लोक वो याडी नामे वकालत करे छ। हा। करन मेरे भाइयों, म सुद्धा दी भजनेर सेवा करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। करन कच, सतसंगतेमा जावा तेरी जो, सतसंगतेमा जावा तेरी जो, सतसंगतेमा जावा तेरी जो, सतसंगतेमा जावा तेरी जो। सतसंगतेमा जावा तेरी जो, सतसंगतेमा जावा तेरी जो। भजन गणामा न्यावा तेरी जो, भजन गणामा न्यावा तेरी जो। भजन गणामा न्यावा तेरी जो, भजन गणामा न्यावा तेरी जो। भजन गणामा न्यावा तेरी जो, भजन गणामा। वा रे वा। न्यावा तेरी जो। जरा अमृत वाणी बोल जानिए। बोल रे। मारे बापू नाम तू ले जानिए। बोल रे। हमारे गणेमा जावा तेरी जो, हमारे गणेमा जावा तेरी जो। हमारे गणेमा जावा तेरी जो। वा रे वा। क्या बात। जावा, जावा तेरी जो। मारे बापूरो दर्शन ले तेरी जो, बापूरो दर्शन ले तेरी जो। बापूरो दर्शन ले तेरी जो, बापूरो दर्शन ले तेरी जो। रोगेर मुखेमा ज्ञानी विठ्ठल बोल रे। रोगेर मुखेमा ज्ञानी। पोरिया घरेमा जावा तेरी जो, पोरिया घरेमा जावा तेरी जो। पोरिया घरेमा जावा तेरी जो, पोरिया घरेमा। वा रे वा। जावा तेरी जो। जगदंबीरो दर्शन ले तेरी जो, याडीरो दर्शन ले तेरी जो। याडीरो दर्शन ले तेरी जो, याडीरो। हा, हा। दर्शन ले तेरी जो। राम राम पगु पर ज्ञानी। मारे बापूरो दर्शन ले ज्ञानी। पंढरपुरमा जावा तेरी जो। वाह। मेरे भाइयो, कापुराच्या वाती उजळलिया ज्योती, ठायीच समाप्ती झाली जैसी. ई मनक्या देह छ, एरो कना उत्पत्ती विय आणि ई मनक्या कना चलो जाय, एरो कोई पतो छेनी, पतो। कारण भजन कच। ई मानवा बालपणे रे, जीवनाच्या धने रे, बालपणे रे, जीवनाच्या धने रे। हरी मानवा बालपणे रे, जीवनाच्या धने रे। बालपणे रे, जीवनाच्या धने रे। दुष्ट सकल नीच सतार, काही भगती म भंग लाव रे। जीवनाच्या धने रे। मानवा बालपणे रे, जीवनाच्या धने रे। लेला लेला त्रिशूळ धारी, अन पापीन तम मारो रे। मानवा बालपणे रे। आहा! मानव जन्म छ आणि मनक्या ई शरीर हा माने पानेरो छ। ई जीवडा माने पानेरो रे, जीवडा चार दनेरो। हा। कोनी काई? हा। दुष्ट सकल मन नीच सताव, हा, आणि भगती मा भंग लाव। हा नी। लेल लेल त्रिशूळ धारी, हा, आणि पापीन तम मारो। हा। कारण कच, ये भजने खुश होताने फुलसिंग लचीराम पवार हमारे बापू समती 11 रुपया सप्रेम भेट तरी धन्यवाद। कारण काय कच? आदि माया तू अंतर्यामी, घटे घटे मरण चरामी रे। मानवा बालपणे रे। गुरु ईश्वर तुझा बापू केला। आनंद जय मारा मन सभार। येना तीजा वचन कोई रे। गुरु ईश्वर सिंग बापूजी केरो, हा। रोमे रोमेर माई अमृत भरो। हा। हमार माऊली श्री आत्मार माई, जे देहेर माई सारी रातेर ज्ञान रूपेरो वास चालरो छ। हा। ओर ज्ञान रूपेन पिये सारू फक्त कानेर श्रवण चावच। ओर मुखेती पितु आयनी, हा। कानेती पितु आवच। हा। आंखेती देखतो आवच पण पितु आयनी। हा। कारण मेरे भाइयो, गुरु ईश्वर सिंग बापूजी केरो, रोम रोमेर माई रामरस भरो, एन पिलेन जाओ, पिलेन। जायरो। कठीण रामरस। पिलो रे रस पियेन जावो। कठीण रामरस पिलो रे रस पियेन जावो। कठीण रामरस पिलो रे रस पियेन जावो। कठीण रामरस पिलो रे रस पियेन जावो। ध्रुव ई संसार सागर छ। ए संसारे माई, हा, कठीणेरो रस मळच आपणेन। हा नी। माऊली, आनंदेरो रस मळच काई? हा। मळेनी। हा। पण ए कठीणेर रसेन पितानी आनंद म्हणजे मनावं लागच। हा। हा, अनंत जन्मांच्या शेवटी, हा, मनुष्य जन्म आलो पाठी। वा, वा। हा? कथाने मेरे भाइयो, ई मनक्या जलम छ। छ। कारण राम पिगो, लक्ष्मण पिगो, हा, पिगी सीता माई। वा, वा। ध्रुव पिगो, प्रल्हाद पिगो, पिगी मीराबाई। हा। नामा पिगो, सुदाम पिगो, पिगी जनाबाई। वा। वो भी बाई छ, हा, अभी आपणी बाई छ। हा। पण काई कच? हा? हा नी। गुरु ईश्वर सिंग देव रस पिगो, जनमेरो मरण चुकायो रे। रस पिगो रे, रस पिगो रे। जे का पिगो तुकाजी पिगो रे, पिगे समदा माये रे। रस पिगो रे, रस पिगो रे। वो संत माऊली गर्व किदे काई? हा। हम खूप महान छा। छा। जेता बापू गर्व किदो? कोनी किदो। राम गर्व किदो? कोनी किदो। जेता, सुका काई, नामा, सुदामा कोई गर्व किदे काई? कोनी किदे। कोनी किदे। हा। संतेरो रस पिदे, पिदे, संतेर अमृत पिदे। हा। करताने आज ई चंद्र सूर्य छ, वते तोणी जेरो नाम अमर रच, अमर। रच। करताने वो संतेर संगतेती ए मनक्यारो भलो वच, भलो। वच। अरे जीवनारो भलो आपणो म्हणजे कुण कुण किदो बा? हा। हा? करण एक भजन बोलू छु। अरे कुण किदो सारो भलो जगेमा, कुण किदो सारो भलो रे। भिया कुण किदो सारो भलो जगेमा। आ, बापू कुण किदो सारो भलो जगेमा। अरे कुण किदो सारो भलो जगेमा। आ, हनुमान पर उपकारी, गिरी ढलायो सारी, वो तो लक्ष्मण नगे मेलो जगेमा। अरे कुण किदो केरो भलो जगेमा। आ, हनुमान पर उपकारी, गिरी ढलायो सारी, ओ लक्ष्मण नगे मेलो जगेमा। कुण किदो केरो भलो जगेमा। आ, हनुमान पर उपकारी, द्रोणागिरी जान वठालायो सारी। आणि उ संजीवनी मंत्र, संजीवनी कुटी, ओ केना लक्ष्मणेन दे मेलो। हा ने। हनुमान भलो किदो। हा। कोनी काई? आजी, आजी काई कचा? हा। सुरसा देवी रे मुका फैलाई, आकाश पाताळ बनाई, ओ शिरसा न शिर मेलो जगेमा। भलो जगेमा। आ, सुरसा देवी रे मुका फैलाई, आकाश पाताळ बनाई, ओ सुरसा न शिर मेलो जगेमा। अरे कुण किदो केरो भलो जगेमा। आ, जेवणाना रावण सीतान पाळेरो। अशोक वनेर माई जातानी मेल दिनो। हा ने। मेलेर बादेर माई, हा, सुग्रीव, वालीव, नळ, नीळ, जांबवंत, सारी भळतानी कथा वो सीतार शोधेन चाले। हा। शोधेन जावतू जावतू हनुमान बी सोबत र आणि समुद्रेर किनारे जातानी हुबर गे। हा। हुबर जायेर बाद भाकला वो आतेती सारी समुद्र पार लंघन कुण जाय? हा। असो बलवान विये तरी कुण विये? विये तो कुण। पण सेरेन कचा, हा, नळ मनक्या घणो जाणीव रो, जांबवंत मनक्या जाणीव रो। जेन कचा हनुमानेन, ए हनुमंता, तू कला जना बाळा वेतो, हा, बाळा वेतो जना मारो तो उडान आकाशेन गलेन गोतो। वसे प्रकारेती कलागो, तू काई कर, आतेती मार उडान आणि लंकान जो, लंकान। जायेर। पचा लंकान जायेर टेमेन सुरसा देवी वेती कुण, रावण? हा। एक राक्षसणीन, हा, समुद्रेर माई मेल छाडो तो क मारे कन वर पर कोई ना आणो। हा। तो असो काई मुख फेलाई, हा, आकाश पाताळ किदी, आकाश पाताळ करतानी हनुमानेन कचल तो नातेन वाट, तो नातेन। तोर सारू हनुमान वळण चले गो। हा। आणि जातानी देखो तो सुरसा देवी आकाश पाताळेन मुख फेला मेली छ। हा। पच मा माई जाणो तरी कु जाणो। हा। असो काई रूप लिदो। धने धने केणो हनुमानेन, मातरेरो रूप लेन, चलो जाऊं केरो उदेक लंकान। वा भाई वा। मुखे माईती मार उडान रे, उडान रे। हनुमान दिटो, ओहो, कलागो, ई तो सुरसा देवी राक्षसणी छ। माईन जावचो तो मन चाब नाकच, मन खाजाच। करतानी माचरेर रूप लिदो आणि माईन जान बाहेर डिगराव, हा। माईन जान बाहेर डिगराव। असो रूप काई भयानक लिदो। हा। आकाश पाताळे सारी हात फेला नाको, मोटो काई रूप कर नाको। हा। आणि सुरसा देवीन चिरन फेको, चिरन। फेको। करतानी मेरे भाइयो, असे प्रकारे एक भजन छ। आणि रातेन हमार सावळीकर महाराज आलाखंडी बोलो। हाव नी। ठीक छ, मारे एक तबला करी छे करतानी मै बोलो कोनी, पण वात खर छ। जना तीजेरो त्योहार आपणे माई आयो, हाव नी। तो खरोखर मोभावाळ आय, मोभावाळ राठोड कुळेर वेते, पण आपण गोरमाटी खानदानेर वेते, खानदानेर। वेते। जना महाराज आपणे मा उ तीज आयो करतानी आजे तोळे आपण तीजेरो म्हणजे त्योहार करा, त्योहार। कराच। करतानी मेरे भाइयो, ओवडी न जाता एवढी एक भजन बोलू चु काई। हा। दुसरेरो देखतानी धूर माते, जावा जारो छे केन मारो माते। दुसरेरो देखतानी धूर माते, जावा जारो छे केन मारो माते। अरे दुसरेरो देखतानी धूर माते, जावा जारो छे केन मारो माते। दुसरेरो देखतानी धूर माते, जावा जारो छे केन मारो माते। दुसरेरो दीदो रावण, छाती भले न पडेरो बाण। ए बाबा। राजन केरे देखत जन सुन भाई राम लखन। बोल, बोल। सीता सारू बाण बाण मारो मजा। जय के मारो मते। देखतानी धूर मजा। जय के मारो मते। भजने खुशी होतानी नामदेव फुलसिंग राठोड, राहणार जांभळीकर, हमारे शाळे सामती 51 रुपया सप्रेम भेट, तरी भेटीबद्दल धन्यवाद। हा, प्रवीण शंकर पवार, हमारे भाई सामती 50 रुपया भेट, तरी भेटीबद्दल धन्यवाद। हा, श्याम विष्णु जाधव, राहणार गोरटेकर, हमारे बेटा सामती 50 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। या रे जाना। वा वा। सवारे कोनी आवे, परडिया कोनी आवे। बाण जाया रे। पखेरू मारो छोड़ जावा रे, परडिया छोड़ जावा। देश देशे मारो। पखेरू भमतो जावा रे, परडिया छोड़ जावा। अतरा बोलतो यो मारे कार्यक्रम मारे पुरता म बंद करू छु। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। जय।